जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आप मन ला एक चीज दिखात हूँ जो कि बहुत ही मजेदार है। आप मन ला बहुत ही मजा आही संगवारी हो देखे में। मैं आप मन ला दिखात हूँ, हमर घर के बिल्ली ह बाकायदा कहाँ बैठे हे, आप मन ला मैं दिखात हूँ। ओकर बच्चा भी है। तो चलो संगवारी हो, मैं हा आप मन ला दिखात हूँ। ये देख सकथो संगवारी हो, ओकर बच्चा भी है, छोटे से हवे अभी बिल्ली ह। अउ बाकायदा ना पलंग में मोर रखे हे संगवारी हो, पूरा कॉपी पुस्तक हा दे, पूरा सब पड़े हे ते में। ए कब के लाके रख डरे हे ते पता नहीं। कैसे टेटकू, कैसे लाहस ओ? हैं? दे। तोर लइका ल देखहूँ मैं हा। तोर लइका ल वहा दे में रखहूँ मैं, नहीं रखहूँ मैं। कैसे टेटकू? तो देख सकथो संगवारी हो, ये मोर बात ला नहीं माने, अउ बाकायदा ना मोर पलंग में कब के लाके रखे ना, ते पता नहीं है। ओकर बच्चा एकदम अभी छोटे हे, अउ दो झन अउ रिहिस ना, तेन हा अब नहीं है, मर गे, मतलब खतम हो गे। एकदम छोटे रिहिस हे अउ कमजोर रिहिस ना, दूध नहीं पियत रिहिस हे, त ओला ना, मतलब दूध ही नहीं पियत रिहिस, त पेट नहीं भरे, त ओमन कमजोर पड़ गे रिहिस, तहन ना खतम हो गे संगवारी हो। अब एखर दू झन भाई बहिनी अउ रिहिस। अब एहा कोन हरे पता नहीं, भाई हरे कि बहिनी हरे। तो बाकायदा आप मन देख सकथो एखर चालाकी ला। हमर घर के बिल्ली बहुत चालाक हे संगवारी हो। एक कन हमन ए रूम में नहीं रहन या दरवाजा बंद नहीं करन ना, तहन ना एहा नान देथे इसने संगवारी हो। सबके रूम में इसने पूरा लेग दिही। अउ ना तहने पूरा गंदा कर देथे संगवारी। तो अभी मैं ओला उतारहूँ, तो आप मन ला बाद में दिखाहूँ अगले वीडियो में।